बदन पूरा ढीला केतना बताई सखी सोहिया के लीला मारी मारी कइले बदन पूरा ढीला ना जाने कौन मिठाई पावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला। जबरी पटकी के मारेला या ना धुनी गरमी से फेंके लागे दहिया में फूनी जबरी पटकी के मारेला या ना धुनी गरमी से फेंके लागे दहिया में फूनी करेला दर्द तो दवाई लावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला। जखमी जराम देवे हम के रोबाई चंद्रमोहन डी जे विकास का बताई जखमी जराम देवे हम के रोबाई चंद्रमोहन डी जे विकास का बताई चंदन मुना पूरा हाई लागेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला केतना बताई सखी सोहिया के लीला मारी मारी कइले बदन पूरा ढीला ना जाने कौन मिठाई पावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला सोया करेला ठोकाई तब काई जावेला लागत मार के मुआइए धीरे दादा। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।